हम ज्यादा नहीं, हमारा जोर से लागल बा। इधर बहन चोदा गोपरास लो हमार फसल हम के गाय पार ओई हां वे जरे लामरा बड़लती से हो उहो नहीं खे रोपले तो उ साला के दबा गाड़ में बूटा जे रोपी है हम तो अब रोपने हमार मुंह मार देले का बूढ़ी ए फसल के लाड़े पूछता फसल हमार देखी हो तो किसानी में हमनी ना दबी हां हम तो छोड़ देनी अपन काहे बड़ा घाटा लागत है ए बूढ़ी माल जब ले ढीला ना करबो तले खेती हो जाई हां हम नहीं वहीं जब पेल के दिले यूरिया डीएपी सब हां तब ना तो हम तो छोड़ देनी बहुत घाटा लागत बहुत हमार चलो हमार खेत देखो कौन है ए लड़ हमार खेत तो पहले दूरे से चिन्हा जाई हां तब खेती कम ना करी हां हां पूरा खर्चा कइले बड़ा का तब देखबो तो सारा ओसे खराब हो जाई हमार खेत देखबो तो हां तब थोड़ा फालतू बात बतियाई ले हां हां ए रुको अब का भाई मंगरी में आ गई सन हां अब तहर खेत कहां बा अब का मार दवा हमार खेत दूरे से चिल्लाई चलो ना अब घंगरी के पेटी में घुसता नहीं सन आ कहत रहे कि दूरे से लोग नहीं कितना खर्चा तहर खर्चा कि कितना अरे आवा ना भाई हां अरे पंचू का भइलू तबियत ठीक बनू का हो गई अरे मोर चुनिए के तो बाप रे बाप ए तो ई तो जामले नहीं खे कहां खर्चा कइले बड़ा मोर दे हैं बाप बर्बाद हो गई रे दादा यही से हम खेती कइल छोड़ देनी मोर दे यही से पप्पू सिंह के ट्रैक्टर से तो ओकरा में का दोष बा मोर दे अरे यार कर जिगना दे बे तो ओकरा में का दोष बा अरे बोले के दोस्त करे कि नुको हाँ। रुपया लागो हां अब चुदवा जामला नहीं खेर दादा बाप रे बाप बर्बाद हो गई रे दादा ए को दिन रोपला भइल मोर दे रुको 11 दिन ले हो गए 21 दिन पनु जामेला ए 21 दिन पनु आ कुछ जामलो बा है दे केने हेदे एक आध गो जामल बा देखना भाई हम ना देख पाबे दादा तू देख लो देख रहा ना ते देख अरे भाई अरे बापू बाप भाई सब बर्बाद हो गई रे दादा ए भथुआ रोपले रहल ह ए मरदा लड़वा हंसी कइले बड़ो गहूं रोपले बनी तो भथुआ में कहां से जान जाई देखो नी मन से ए जामल तो बा हां टूटले गहुआ छिटले रहल ह का जड़िए से टूट गइल बा सो सब का भगवान ई कौन रोग हो ए ये तो जबल हाल फेल को जाई से नु खेती कइल हम कइले छोड़ देनी के ई टेंशन झेलत रही साला पूंजियो लगावो आ टेंशनो लो हार्ट के बीमारियो ले लो मने का करे वो सब के मुंह में टूटल बा हां सब के बहन चुत कोनो जर्नी आई से काट देले बा का हमार हमरा तो उहे बुझाता चले पटदार आपन नहीं रोपले उहे साला कटले होई हमार उहे कटले होई हां उहे जरे लामरा बड़लती से हो उहो नहीं खे रोपले तो उ साला के दबा गाड़ में बूटा जे रोपी है हम तो अब रोपने हमार मुंह मार देले पर्दार केहू के आज तक देखे के चाहेला रोई की होती है तो बुझाते कि हम चलो जोर खा लिया हम बहुत ना तब का करबो जाए दो अब आपन हारल मेहरी के मारल केकरा से कहल जाई कोल भाई मत बंजो भाई तो बर्बाद हो का हाल बा भाई लोग गया ठीक बा काहे में बैठ के रुआई होता। अरे यार का कोल बोलो खेत रोपनी अगर बहुत चलो आ जामल बा कौन दूसरवा ऊपर से हमर बेटे पर दरवे चाहे कोनो काट ले ले वाला सब हई खेतवा हो ओ परसों तो हेते में जामल रहल। ए हमर लाल दिमाग मत खराब करी हो तुझे ता माथा से बड़ा मारे बेटी छुर छुर मुंह तो मजाक बनैले बारे अच्छा जाए दो काका बढ़िया बात हमरा निमन लगे रियल में जामल रहल हेते हम देखनी बताओ हेते तो भर रे कौन बा
अब चलो करेज पर पत्थर रखो ठीक बा कचोड़ा हाँकवावल जाई हो कचोड़ा हाँकवावल जाई भगवान छोड़ जा छोड़े के नहीं खे जैसे कि एहरा ई कइले बा बिहान कुछ औरी क दी बताओ छोड़े के नहीं चलो चलो अब का करबो निश्चिंत ठीक बाड़ा हो माई के लाल भाई भाई काहे उदास बाड़ा अरे का कोले बड़ो भाई ये हम खेत रोपले रहनी हो गहूं साला सब जामल बा सब कोनो काट लेले हसुआ से जान लो अच्छा भाई भाई तारे खेत हो हो हम कहनी परसों आए रहनी लेटिंग करे तो देखा नहीं घोपड़ा चढ़त रहे हमर तो हटलो ना हम कहनी कि तारे खेत हो कुपड़ा चरत रहे हाँ हो का हो चढ़ता समय मौसा खेत में तो मारे मारे रही मौसा खाए नु हम मारी अरे भाई जो घुपड़ास का गेल बड़े हाँ हमरा जोर से लागल बा इनकर बहिन जो दा घुपड़ास लो हमार पोछल हम के गाय पाट